ले भाई, मैं लिए दूध, भाणजी घरे गई। आज माँ को जी करो खीर खाण ने। और देखो दूध लिए डोलू भरा के, और खीर बना लेंगे। छान के दूध, गैस कर लूँ चालू। खीर बना दे, सागे गोगे धोक लगा दे यार, सागे मऊ खीर बना दे। दूध उबाल लूँ, फिर सैयां खीर बना के सही की। और देखो, फेंक दियो, अब दूध छान के इनमें घाल दूँ। दूध उबल जी सुनो, जद दूध छान दूँ। बींगनी कर छानियो कोनी, आधो छानियो हाथ ही। कम कर मोटो डोलू। दूध छानण लाग रही हूँ। बींगनी ले काढ के, कर छानियो को ना छाने। दूध ही छाने। अब सुनो सो दूध उबल जेगो। उबल जेगो जो सही दूध में सिजा लिया सुनो। निरे दूध में बनावानी, जदी सही बने बढ़िया। ले भाई, आज बीनणी सही रांध के देण लाग रही है, मेरी मन की इच्छा पूरी करे। ओ, थारी मन की इच्छा पूरी जी। हाँ। सागे गोगे जी की धोक लगा दी, आज गोगो है नी? गोगो है के? हाँ, थाने ठा ही कोनी के? मैं तो भाई आजकल इसी याद रखूँ। घर में बडेरी लुगाई हुए बने, गोगो धोकणो चाहिए। ओ, गोगो धोकणो। मैं तो पहला देखियो भाई, मऊ धोक लगासी, लगासी। भाई, ये मत मको, आंग तो कोनी गेड़ में आई। मैं सारा बीनणा सूंप राखे भाई, मैं तो छोड़ राखे काम। हाँ, सूंप राखी। हाँ, आजकल बीनणा जाणे, गोगा पीर जाणे। हाँ। अरे मैं तो भाई, मैं तो कह दूँ कि भाई आज मेरे मन की इच्छा पूरी कर देसी। थारे मन की इच्छा पूरी कर देसी। हाँ, भगवान थारी बहुत सारी उम्र करे भाई, मन की इच्छा पूरी करो तो। मन की इच्छा तो फिर पूरी करनी है। हाँ, करनी है तो भाई। कठे लाधे है बूढ़ा माणस। ओ, थारी भगवान करेगा मन की इच्छा पूरी। तो मैं तो गई भाई भाणजी वाला घरे, दूध को डोलू भरा ली। हाँ। अरे मको मऊ ने खीर बना दे। और खीर बना दे बेटा, घणी अच्छा राम जी भलो करे। ओ। देवता तो बापड़ा बासना ही भूखा होवे, खाणो तो आपने ही होवे। खाणी थाने आपने, बुढ़ड़ी तो एक आधी कुर्सी खीर घणी, बुढ़ड़ी तो या देवता तरिया जाण लिया। दो खीर, दो सही चढ़ा देसी। और बाबा के चढ़ावा दिया। और वो टाबर तो जी है बुढ़ड़िया को। हाँ, टाबर है बुढ़ी। हाँ, एक बराबर ही है। टाबर जाण लियो और बुढ़ी जाण लियो। और सागे मैं खीर बनावा सासू बू सागे थोड़ो सो ब्लॉग बना लेवा। और बैठी कने वीडियो बना लेवा। वीडियो बन जे कने बैठ के। और कने बैठ के। और सागे ताई जो एकली है रसोई में के करा। ओ, कने होवे तो कने बैठी रहूं भाई कने। हर काम में कने बैठा रेवा मैं तो भाई। कोई काम करा दोनों सासू बैठी कने सागे ताई करा सा काम कर दिया। और सा काम हो जाए सागे ताई कर लेवा। मारे बरगी कोई रहे के? इयां लागे जाणे माँ बेटी बैठी है। सासू वाला से हिसाब कोनी। रहना चाहिए भाई। हाँ। क्या ठो चार दिन का? हाँ। हैं? आ जिंदगानी कोई बार बार तो आणी कोनी। हंस खेड़ ले भी तो ठीक हो। हाँ। हंस खेड़ के रहे नी भी तो ठीक हो। सही कर दी छोटी। हाँ। अरे वाह देखो। बना लियो। जमा दो, जमा दो भाई। और टेम टेम गोगा जी ने जमा दो। टेम टेम गोगे पीर के चढ़ा के। हाँ। टेम टेम बुढ़ली ने चढ़ा दिया। और टेम टेम मांगे देख ले। हाँ, टेम टेम मांगू भाई। तो हो रही है मारो बहुत ही। और लो भैया, वो उबल गयो दूध, अब सही घाल देवा इंग मा। ये देखो भाई, बीनणी दबा दब लाग रही है, कटा कटा दूध मारे में। आ लो, सही सुई तो घाल दी। ओ, घाल दी तो भाई। और अब सीजी गई तो सही। ओ, सीजी ताई फिर भाई रोटी सब्जी बना ली। मिनट में ही बना देसूं थे, बस थोड़ी सी थ्यावस करो। मारे तो मऊ थ्यावस कोनी करे, टाबर तो मैं तो ये टाबर को से जियो, टाबर को करे करे, बेगो घाल, बेगो घाल, जियां कहूँ भाई, बेगी जिमा मन तो बेगी। दिन के उठ के मैं तो मिंदर पर गोगे धोक तो दिन के लागे, पण मैं अब शाम ने लगाऊं धोक। और? मारी मऊ तो भूल रही। मैं तो भाई भूल भाल गई आजकल, छोड़ रखे। आजकल लुगाई जे भूल जे। चिल्ला उतर गई। ओ, चिल्ला उतर रही है भाई बात। सही बन गई, उतार दूं। अब सब्जी बना लेंगे। सही तो बन गई, तैयार है, बन गई खीर। सही बन गई, सही है, मेरी तैयार है। अब उतार दूंगी। सही तो अब टेक लेवा सब्जी, सब्जी बना लेवा दबादब। मिर्च मसालो सब तैयार है, प्याज में मिला लिया आंगे। और तड़को आज तो दबादब सब्जी तड़क दूं। भैया, अब आगे तड़को, सब्जी तड़क देवा दबादब। तड़को गयो, हाँ। सारा भाप निकल गया, खराब हो गई सब्जी। बड़ी घाल देवां अंदर, बड़ी की सब्जी बणावां। माड़वे देखो ने क्या नूं कटनी मंगाई है। अरे भाई। नूं कटनी दोनों देखो मुझे। अरे भाई, सब्जी तक दिन दी। सब्जी बण गई तैयार है। अब तो रोटी के लेवां दबा रोटी बणा लेवां। हिचकी होण लागी किटक्यों। सब्जी बण गई, उतार दी बैठी बैठी बैठी। पूरो रेडो है, सारो सामान है तैयार। न्यातन फेर गई तो ठीक है। अब दबा दब रोटी बणा लें। अब जल्दी सी रोटी बणा देस्यूं। मैं टमाटर एक ठंडी है, जम रही है। गरम गरम रोटी बणा से। ये देख। रोटी बणा दूंगा। गरम घी लगा दे। घी लगास्यूं, घी की बणास्यूं रोटी तो। कितनी रोटी बनाई? क्या बणा देस्यूं, थोड़ो सो देर रुक जा, तो रोळा ना मचा। मैं तो भाई इनका भी बहुत करे, सारी रोटी मैं जल्दी जल्दी बणाऊं। मैं हेलो मार देस्यूं रोटी बण पकता ही। कहना है कि यार रोटी बणा दो। मैं रोटी बणा दी दबा दब। आले मैं रोटी बणा दींदी। थारूं अजे धोकी कोनी लगाई जी। दूध गरम और कर लेणा सागे सागे। परात को दूध दी सुनी। दूध गरम हो जाओ। रोटी पक गई। किन भाई, रोटी पक गई? के करे? ओ, मेरे मन की इच्छा पूरी कर दी, जो जीमो भाई। हाँ, तो जीमे। सब खाए, जीमो, अर मने भाई बीनणी खीर जिमावे आज। हाँ, जीम लियो। हाँ, जीमो भाई, जीमो रे। बाबा की चढ़ाई है खीर। हाँ। शाम को टाइम है, शाम ने धोक दी है गोगे की। हाँ, जीम लियो खीर। मैं तो आता है जीमा। हाँ। जीम लियो भैया, तुम जीम लियो। हाँ, जीमा भाई। चढ़ाई दी खीर। देवता चढ़ाई दी भाई। जीम लियो। थारे जीमो तुम तो। हाँ, जीम लियो भाई। कढ़ाई, ओ देखो, कढ़ाई भर के बनाई है। मको माऊ मन में ना रह जिए कटी। दबा देस्यूं कटी। बनाई दूध ले डोलू भरा के। भाई, इतनी माऊ खान खड़ी कोनी। यहाँ बस टाबरां ताई करूँ। देवता बस ना गई भूखा है। ये टाबर करे मियाँ जी को रे भाई, बूढ़ा बूढ़े रो। हाँ। टाबरां तो नहीं लाग जे करने। और मन्नी देवो, और मन्नी देवो। और